छत्तीसगढ़ म पहिली घांव छत्तीसगढ़ी प्राचीन गहना धरोहर दिवस मनाए गिस अउ 15 फरवरी ला गहना धरोहर दिवस घोषित करे के मांग घलो करे गे हे। छत्तीसगढ़ के संस्कृति में गहना के विशेष महत्व हे। ए गहना म रुपया, मुहर, बंदा, सूता अउ छत्तीसगढ़ी भाषा अउ गोंड़ी भाषा के महत्व ल घलो उजागर करे गे हे। 15 फरवरी ला छत्तीसगढ़ी प्राचीन गहना धरोहर दिवस अउ विश्व प्राचीन गहना धरोहर दिवस के रूप में मनाए के संकल्प लिए गे हे। यूनेस्को, भारत सरकार अउ छत्तीसगढ़ सरकार से भी छत्तीसगढ़ प्राचीन गहना धरोहर दिवस के रूप में मनाए जाए के मांग करिस हे। एकर से गहना के प्राचीन संस्कृति भी विलुप्त नइ होही अउ प्राचीन गहना भी संरक्षित रही। यही विषय से जुड़ के शांता शर्मा ह प्रेस क्लब में गहना के प्रदर्शनी लगाइन अउ गहना के महत्व ला घलो बताइन। सुश्री शांता शर्मा ह छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचाए बर ये संस्था ला चलाथें। आज प्रेस क्लब परिसर म सुश्री शांता शर्मा अउ मीर अली मीर सहित कई गणमान्य नागरिक मन के सामने छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचाए बर संकल्प भी ले गिस, जेमा छत्तीसगढ़ी गहना ला पहन के ये संकल्प ला पूरा करे गिस। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। मैं आज से आज से छत्तीसगढ़ महतारी के छत्तीसगढ़ महतारी के किरिया खात हंव। किरिया खात हंव। ओकर मान ओकर मान सम्मान सम्मान ला बना के रखूं। ला बना के रखूं। चाहे पहरावा के हो चाहे पहरावा के या खान पान के हो, चाहे खान पान के हो। ओकर मान ला रखूं। ओकर मान ला रखूं। यही यही संकल्प से संकल्प से आजीवन आजीवन संस्कृति के बगराव के सेवा करहूं। ये कार्यक्रम म प्रदेश के कई पत्रकार मन भी रिहिन, जेन मन छत्तीसगढ़ी पारंपरिक गहना के सम्मान भी करिन। ये कार्यक्रम म कई पत्रकार मन के छत्तीसगढ़ी पारंपरिक गहना से सम्मान करे गिस। सुश्री शांता शर्मा ह मीडिया से बात करत हुए बताइन कि ओकर मन के यही अभिलाषा हे, जो आज पूरा होवत हे। पूरे छत्तीसगढ़ वासी बर भी बोलत हंव अउ भारत वासी बर भी बोलत हंव अउ विश्ववासी मन ल भी बर ये बात ला बोले बर यहाँ आज सेवा दे बर आए हंव। 15 फरवरी के छत्तीसगढ़ प्राचीन धरोहर दिवस एवं विश्व प्राचीन गहना धरोहर दिवस के रूप में आज के दिन ला हमन मनाए बर यहाँ प्रांगण में प्रेस क्लब में उपस्थित होए हन। एकर वजह ये हे कि हमर जो मूलभूत छत्तीसगढ़ के गहना हे, रुपया, मोहर, ये हा हमर छत्तीसगढ़ी भाषा म नइ रिहिस हे। तेन ला मूलभूत भाषा म मैं ह छत्तीसगढ़ी अउ नंदावत भाषा गोंडी म मैं ह व्यक्त करे हंव। अउ ओकर साथ में ये सिक्का म सात सितारा दे गे हे। ये सात महान विभूति ला वो करत हे कि कइसे ओमन छत्तीसगढ़ के सेवा करिन अउ आगे बढ़िन हे, जेमा हिंदी म, जे छत्तीसगढ़ी म लिखाय हे, जय छत्तीसगढ़ महतारी, जेमा कि कौशल्या माता एक सितारा के रूप में मैं व्यक्त करे हंव, कर्मा माता जी ला करे हंव, मिनी माता, अवंती बाई लोधी, रानी दुर्गावती, राजमोहिनी देवी, गायत्री देवी मोर माँ जी ला करे हंव। उही दूसर पहलू सिक्का के हे, जेन गोंडी भाषा म हे, जेन ला गोंडी लिपि म करिन हे विष्णु किरको पद्दा जी, कोंडागांव, बस्तर जिला से। ये म सात महापुरुष मन ला सात सितारा में व्यक्त करे गे हे, जे सात सितारा में पुरुष मन के नाम गुरु घासीदास जी हे, शहीद वीर नारायण जी हे, गुंडाधुर जी हे, पंडित सुंदरलाल शर्मा जी हे, खूबचंद बघेल जी हे, ठाकुर प्यारेलाल जी हे अउ मोर बाबूजी के नाम मदन लाल शर्मा जी हे। धान के बाली के विश्लेषण करे गे हे। ओकर बाद में नीचे में 2023 के व्याख्या करे गे हे, काबर कि आज तक के कोई ऐसे सिक्का नहीं मिलिस हे जेमा मूलभूत छत्तीसगढ़ी म हो अउ ओला पहिन के महतारी मन चलत होही। तो एक छत्तीसगढ़ के वास्तविक अस्तित्व के मूल पहचान के नींव रखे के आज के दिन हरे। अउ ये सिक्का ला मैं नहीं, मोर कल्पना रहिस कि ये सिक्का ये करके, अउ मैं एला मूलभूत रूप म मोला ज्ञान गंगा उजाला भवन दुर्ग से मोला हाथ मिलिस हे अउ ये सिक्का ला लोकार्पित करे के लिए। तो मैं चाहूँ कि आप मन भैया जी से भी थोड़ा से सुन लो कि ये सिक्का ला कौन हिसाब से मोर सपना ला साकार करके ओमन रूप दीन हे। छत्तीसगढ़ म पहली बार छत्तीसगढ़ी प्राचीन गहना धरोहर दिवस 15 फरवरी ला घोषित करे जाए, ये छत्तीसगढ़ सरकार के मांग हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language.